ए देवी, मैं महाबली मुलकासुर हूँ, मुलका। ए देवी, तुम चाहे जितना भी रूप बना लो, मैं महाबली मुलकासुर हूँ, कहने का सियाराम। बोल सियापति रामचंद्र की, लखन सिया रामचंद्र की। श्री राम जय राम, जय जय हो राम। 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 श्री राम जय राम, जय जय सियावर राम। श्री राम जय राम, जय जय हो राम। श्री राम जय राम, जय जय सियावर राम। श्री राम जय राम, जय जय हो राम। ए रामा, श्री राम जय राम, जय जय सियावर राम। श्री राम जय राम, जय जय हो राम। हे रामा, श्री गुरु चरण सरोज रज हे राम, निज मन मकुर सुधारो न राम। बरनउँ रघुवर विमल जसो हो राम, अउ जो दायक फल चार हो राम। हे रामा, पहिली सुमरनी में गौरी के लाला राम, मुसिवा सवारी में आवो न राम। हे रामा, अउ दूसरा सुमरनी में सरस्वती मैया राम, बीना बजावत आवो न राम। अउ तीसरा सुमरनी में गुरु माता पिता हो राम, अउ चौथे में संत समाज हो राम। हे रामा, श्री राम जय राम, जय जय सियावर राम। श्री राम जय राम, जय जय हो राम। श्री राम जय राम, जय जय सियावर राम। श्री राम जय राम, जय जय राम। जय सिया राम, जय सिया राम। अउ रामा भजले, रामा भजले राम। सिया रामा भजले, रामा भजले, रामा भजले राम। भारत माता के, भारत माता के। हेलो। भारत माता के दुलौरिन बेटी। छत्तीसगढ़ महतारी के कोरा म विराजमान हमर पावन शहर धमतरी कुम्हार पारा के जम्मो बुजुर्ग सियान मन ला राजा दशरथ जैसे हमर पिता मन ला, कैकई सुमित्रा कौशल्या जैसे हमर महतारी मन ला, राम लक्ष्मण जैसे हमर बड़े भैया मन ला, सीता सावित्री जैसे हमर दाई दीदी बहिनी मन ला लव कुश समान ए नान्हे नान्हे हमर बाल गोपाल मन ला, मंच म विराजमान बड़े बड़े ज्ञानी महात्मा मन ला, भागीरथी बन के राम धुनी के आयोजन करइया ये समस्त ग्रामवासी, शहरवासी मन ला हमर जय माँ पवई रानी रामधुनी मंडली ग्राम सरगी के नान्हे नान्हे बाल कलाकार मन डहर ले सादर सत सत नमन हे, सत सत नमन हे। महतारी हो, आपे मन के श्रीमुख से सुने हन उही कथा ला आप सबो के बीच परोसे के प्रयास करत हन। आवो महतारी हो, अगर हमर मन से कोनो प्रकार के गलती होही, ये सरगी गांव के नान्हे नान्हे लइका मन ला अपन मयारू बेटा समझ के माफी दुहू महतारी हो, माफी दुहू, माफी दुहू। रामा भज ले, रामा भज ले राम। सिया रामा भज ले, रामा भज ले, रामा भज ले राम। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल लखन सिया रामचंद्र की जय। जय सिया राम। जय सिया राम। आवो महतारी हो, कहीं भी कार्य ला चालू करथे ना, त सबसे पहिली प्रथम पूज्य गजानन महाराज के, गजानन महाराज ला ये सभा में बला लेथन, कहे न गा सिया राम। आवो महतारी हो, गजानन महाराज ला हमर सभा में बला लेथन, ओकर बाद माता जगत जननी जगदम्बा दुर्गा अउ माता काली ला बलाबो, तेकर बाद कथा प्रसंग में चलबो, कहे न गा सिया राम। जय सिया राम। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। बोल गजानंद महाराज की, बोल गजानंद महाराज की जय। सिया राम। अउ गिरिजा के लाला तोला गजानन सुमिरथों राम। अउ शंकर के बेटा तोला गजानन सुमिरथों राम। अउ गिरिजा के लाला तोला गजानन सुमिरथों राम। शंकर के बेटा तोला गजानन सुमिरथों राम। गिरिजा के लाला तोला गजानन। गजानन, तू मीरा तो राम। शंकर के बेटा तोला गजानन, तू मीरा तो राम। गिरिजा के लाला तोला गजानन, तू मीरा तो राम। शंकर के बेटा तोला गजानन, तू मीरा तो राम। तोला सुमरंव राम मैं तो, तोला बंदव राम। तोला सुमरंव राम मैं तो, तोला बंदव राम। अउ गिरिजा के लाला। हे गजानन महाराज, तैं तो सबके बिगड़ी बनइया हरस। ये सभा में आके आज हमरो बिगड़ी बना देस, कहे न गा सिया राम। बोल गजानन महाराज की। अउ गिरिजा के लाला तोला गजानन, सुमिरत हों राम। शंकर के बेटा तोला गजानन, सुमिरत हों राम। गिरिजा के लाला तोला गजानन, सुमिरत हों राम। शंकर के बेटा तोला गजानन, सुमिरत हों राम। माता तोर पार्वती हे, पिता तोर महेश्वरा। माता तोर पार्वती हे, पिता तोर महेश्वरा। अउ मुसिवा सवारी गजानन, नाम तोर गणेश राम। मुसिवा सवारी गजानन, नाम तोर गणेश राम। हे गजानन महाराज, तैं तो सबके बिगड़ी बनइया हरस। अब ये सभा में आके आज हमरो बिगड़ी बना देस, कहे न गा सिया राम। अउ गिरिजा के लाला, लाला, लाला। अउ शंकर के बेटा, बेटा। अउ गिरिजा के लाला तोला गजानन, सुमिरत हों राम। शंकर के बेटा तोला गजानन, सुमिरत हों राम। गिरिजा के लाला तोला गजानन, सुमिरत हों राम। शंकर के बेटा तोला गजानन, सुमिरत हों राम। गिरिजा के लाला तोला गजानन, बोल गजानन महाराज की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। आवव संगवारी हो, आवव महतारी हो, ये तो रहिस हमर गजानन महाराज। जय सिया राम। शंकर भोला के नाम से गजानन महाराज के श्री चरण में 20 रुपया दान करे हे कहिन गा सिया राम। भैया जइसे दान करे भगवान ओकर कल्याण करे, मनोकामना पूर्ण हो कहिन गा सिया राम। जय सिया राम। आवो महतारी हो, अब गजानन महाराज हमर सभा में आके विराजमान हो गे। जय सिया राम। हेलो, मैं जय माँ पवई रानी रामधुनी झांकी मंडली से 2 मिनट का विराम चाहूंगा, क्योंकि हमारे बीच अतिथि पहुंचे हुए हैं। मैं उनका स्वागत सत्कार का कार्यक्रम कराना चाहता हूं। आज हमारे बीच नवयुवक जागरण समिति के तत्वाधान में विगत 36 वर्षों से आयोजित तीजा के पावन पर्व पर रामधुनी प्रतियोगिता का आयोजन किया जाता है। प्रतिवर्ष की भांति इस वर्ष भी आपके मध्य सुभाष चौक कुम्हारपारा में इस वर्ष भी आयोजित है। हमारे बीच उपस्थित है बहुत ही सम्माननीय धमतरी नगर निगम के नेता प्रतिपक्ष बड़े भैया नरेंद्र रोहरा जी और साथ में बड़े भैया भारतीय जनता युवा मोर्चा के पूर्व जिला अध्यक्ष और आमापारा वार्ड के बहुत ही लोकप्रिय जुझारू ऊर्जावान पार्षद बड़े भैया विजय मोटवानी जी, मैं आप दोनों का हार्दिक अभिनंदन करता हूं और समिति की ओर से हार्दिक आभार व्यक्त करता हूं कि आपने अपना कीमती समय हमारे समिति को दिया। और मैं आपके स्वागत के लिए समिति की सदस्य, महिला समिति की सदस्य सरस्वती निर्मलकर, ईश्वरी कुंभकार, श्यामा बाई यादव, अमृत बाई यादव, सुभद्रा पटेल, हेमिन देवदास, कांति पटेल, जितने भी कार्यकर्ता हैं, आप सबसे निवेदन है कि श्रीफल एवं गुलदस्ता भेंट कर हमारे आज के अतिथि सम्माननीय नरेंद्र रोहरा जी एवं विजय मोटवानी जी का स्वागत करेंगे। समिति में जितने भी सदस्य हैं, मैं स्वागत के लिए आमंत्रित करता हूं महिला समिति के जितने भी सदस्य हैं, हमारे बहुत ही सम्माननीय अतिथि नरेंद्र रोहरा जी एवं बड़े भैया विजय मोटवानी जी का पुष्पहार एवं तिलक लगाकर और श्रीफल भेंट कर स्वागत करेंगे। दर्शकों से निवेदन है, जोरदार ताली से हमारे अतिथियों का स्वागत करेंगे। दर्शकों से निवेदन है, जोरदार ताली से हमारा अतिथियों का स्वागत, वंदन, अभिनंदन करेंगे। साथ में हमारे वार्ड के कर्मठ जुझारू बड़े भैया मोटू भाई कुंभकार जी का भी स्वागत करेंगे। महिला समिति के सदस्य है सरस्वती निर्मलकर, ईश्वरी कुंभकार, श्यामा बाई यादव, अमृत बाई यादव, सुभद्रा पटेल, हेमिन देवदास, कांति पटेल, उमा कुंभकार, आरती यादव, साधना निर्मलकर, सोना निर्मलकर, रोशनी कुंभकार, रानू कुंभकार, पीकू पटेल, सीतू पटेल, जानवी निर्मलकर, मानसी पटेल, सीता निर्मलकर, भारती यादव, गुड्डी निर्मलकर, अंशिका खरे, दीक्षा खरे। अउ बहुत ही सम्मानित कुसुम बाई देवांगन। दर्शकों से पुनः निवेदन है, एक बार फिर ताली बजाकर हमारे अतिथियों का स्वागत करेंगे। और मैं जय मां पवई रानी रामधुनी मंडली को अपने कार्यक्रम को पुनः प्रारंभ करने के लिए निवेदित करता हूं। धन्यवाद। बोल सियापति रामचंद्र की, लखन सिया रामचंद्र की। जय सिया राम, जय सिया राम। आवो महतारी हो, ये सभा में तो हमर गजानन महाराज आके विराजमान होगे, कहिन गा सिया राम। आवो महतारी। संगवारी हो, अब इही सभा में माता जगत जननी जगदम्बा दुर्गा अउ माता काली ला बला लेथन, कहे न गा सिया राम। जय सिया राम। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। बोल दुर्गा मैया की, बोल अम्बे मैया की। चले आ ना दाई वो, अउ सुन के हमें अउ सुन के हमरो पुकार हो राम। चले आ ना दाई वो, चले आ ना मैया हो राम। हे माँ जगत जननी जगदम्बा, आजा माँ, आजा। चले आ ना दाई वो, चले आ ना मैया हो राम। सबके दाई दुख के हरैया, तोरे महिमा बड़ भारी राम। सबके दाई दुख के हरैया, तोरे महिमा बड़ भारी राम। ऊपर बैठ के दाई, तीन नयन तोरे भारी राम। बघवा ऊपर बैठ के दाई, तीन नयन तोरे भारी राम। ज्ञान दाई हो, कल्याण हो। यो बघवा ऊपर बैठ के दाई, तीन नयन तोर भारी राम। यो बघवा ऊपर बैठ के दाई, बघवा ऊपर बैठ के दाई, तीन नयन तोर भारी। ए देवी, तैं युद्ध करना छोड़, अउ आ मोर से विवाह कर ले, विवाह। मैं महाबली महिषासुर हूँ, महिषासुर। ए देवी, तैं कोन हरस? कहाँ ले आहस? पहिली अपन परिचय तो बता, कहे न गा सियाराम। ए देवी, तेहा कोन गाँव रहिथस राम? मेहा नइ तो जानव राम। देवी तोरे नाव बता दे राम, देवी तोरे नाव बता दे राम। माता जगत जननी कथे, हे महिषासुर, हे महिषासुर, मैं माँ हरों महिषा, मैं माँ हरों। तैं मोर शरण में आजा महिषा, तैं मोर शरण में आजा। मैं तोला क्षमा कर दूहूँ महिषा, तोला क्षमा कर दूहूँ, कहे न गा सियाराम। मैं तुम्हें बलपूर्वक अपना पटरानी बनाऊंगा, पटरानी, कहे न गा सियाराम। कितनी सुंदर मूरत है, कितनी सुंदर मूरत है, चांद भी शर्मा जाए। कितनी सुंदर मूरत है, चांद भी शर्मा जाए। पटरानी बना के रखूं एला, ये दुनिया ला मजा आ जाए, कहे न गा सियाराम। हाँ, माता रानी के चरण में नरेंद्र अरोड़ा के तरफ से 400 रुपया सम्मान राशि अर्पण होहे, कहे न गा सियाराम। भैया जैसे दान करे मालिक ओकर कल्याण करे अन्न धन गौ लक्ष्मी से। भैया के भंडार सदा भरपूर भरा रहे, कहे न गा सियाराम। जय सियाराम। अउ दानव दुर्गा में भारी वो दाई, मच गे हावे लड़ाई राम। दुर्गा, तही माँ काली, तही माँ शक्ति कहाई राम। ज्ञान दाई। दुर्गा में भारी वो दाई, मच गे हावे लड़ाई राम। चल काटे माँ। रक्तबीज के गे चल काटे राम। लहू के धार बुहाए। ए देवी, मैं रक्तबीज हूँ, रक्तबीज। जितना भी रक्त बहाओगी, उतना ही रक्तबीज उत्पन्न होगा, उत्पन्न होगा, कहे न गा सियाराम। माता जगत जननी जगदम्बा कथे, हे महिषासुर, हे रक्तबीज, अब तुहर मन के अंत बहुत निकट हे, बहुत ही निकट हे, कहे न गा सियाराम। अब तुहर मन के अंत करे बर मोला बहन काली ला बुलाए ला पड़ही, बुलाए ला पड़ही, कहे न गा सियाराम। माता जगत जननी जगदम्बा, ओम श्रीं क्लीं चामुंडाय बहना काली प्रकट हो, कहे न गा सियाराम। वहू जब भेष ला छोड़ के दाई, वहू जब भेष ला छोड़ के दाई, काली रूप बना। राम दाई। तैं लप लप जिभिया लमाए वो मरघटहिन काली कहाए राम। चले आ ना दाई, चले आ ना हो राम। चले आ ना दाई ओ। बोल दुर्गा मैया की जय। जय सिया राम। जय सिया राम। ए माता जी मन हा का नंदी चौक के तरफ से माता रानी के चरण में, अउ माता मन काय काय कहिस ते सुरता माइक में नहीं सुनाय कहे न गा सिया राम। माता मन के डहर ले 40 रुपया, 20 रुपया अउ 50 रुपया माता रानी के श्री चरण में अर्पण करे हे कहे न गा सिया राम। ए हमर महतारी मन जइसे दान करे, भगवान कल्याण करे, अन्न धन गौ लक्ष्मी से सदा उंकर भंडार भरपूर भरा रहे कहे न गा सिया राम। जय सिया राम। आवो महतारी हो, अब ए दे माता जगत जननी जगदम्बा अउ माता काली हमर सभा में आके विराजमान होगे। आवो महतारी हो, अब ले चलथन कथा प्रसंग में। कथा प्रसंग हे, हाँ, हेमलाल स्वर्गवासी के तरफ से भगवान के श्री चरण कमल में 20 रुपये सम्मान संप्रेम भेंट होहे कहे न गा सिया राम। जय सिया राम। जय सिया राम। बोल कालिका मैया की। आवो महतारी हो, ए तो रिहिस माता जगत जननी जगदम्बा अउ माता काली। अब आप मन ला ले चलथन हमर कथा प्रसंग में। हमर कथा प्रसंग हे मुलकासुर वध कहे न गा सिया राम। बोल शेरा वाली मैया की। जय सिया राम। जय सिया राम। जय सिया राम। आवो संगवारी हो, ए मुलकासुर कोन हे? कहाँ एकर जन्म होथे अउ कहाँ एकर मृत्यु होथे कहे न गा सिया राम। आवो संगवारी हो, आवो महतारी हो, आपे मन के श्रीमुख से सुने हन, उही कथा हरे। आनंद रामायण के कथा हे महतारी हो, आपे मन के मुख से सुने हन अउ आपे के बीच परोसे के प्रयास करत हन। कथा बताए में या कथा देखाए में कोनो प्रकार के गलती होही महतारी हो, ते सरगी गांव के नान्हे नान्हे बाल कलाकार मन ला अपन मयारू बेटा समझ के माफी दू कहे न गा सिया राम। जय सिया राम। आवो महतारी हो, ए तीज पर्व के महाउपलक्ष्य में इहाँ राम नाम के मेला लगे हे, त ए मेला में सब ला आना हे अउ सब ला डुबकी लगाना हे अउ भगवान श्री रामचंद्र के जोर से एक बार जयकारा लगाना हे कहे न गा सिया राम। जय सिया राम। बोल सियापति रामचंद्र की, लखन सिया रामचंद्र की। जय सिया राम। राम नाम के मेला लगे हे, सबो ल आना हे राम। राम नाम के मेला लगे हे, सबो ल आना हे राम। अउ ये गंगा माया के गवैया डुबकी लगा लो राम। इही गंगा में आके गवैया डुबकी लगा लो राम। बोलया नहीं राम। राम नाम के मेला लगे हे, त बोलया नहीं राम। इही गंगा में आके गा भैया, डुबकी लगा लो राम। इही गंगा में आके गा भैया, डुबकी लगा लो राम। जिला धमतरी गंगा मगर लोट सरगी मोर गाँव राम। जिला धमतरी थाना मगरलोड सरगी हे मोर गाँव राम। दाई ददा के दुलरवा बेटा भूषण साहू मोर नाम राम। दाई ददा के दुलरवा बेटा भूषण साहू मोर नाम राम। इही गंगा में आके गा भैया डुबकी लगा लो राम। इही गंगा में आके गा भैया डुबकी लगा लो राम। इही गंगा में आके गा भैया डुबकी लगा लो राम। इही गंगा में आके गा भैया डुबकी लगा लो राम। जय सिया राम। जय सिया राम। आवा महतारी हो, ले चलथन कथा प्रसंग। कथा प्रसंग हे मुलकासुर वध, चंडी अवतार कहिन गा सिया राम। ए मुलकासुर कोन हे? कहाँ एकर जन्म होथे अउ कहाँ एकर मृत्यु होथे? आवा महतारी हो, झांकी के माध्यम से देखाय के प्रयास करत हन कहिन गा सिया राम। एक समय के बात हे महतारी हो, लंका के राजमहल में राजसभा लगे हे अउ मंत्री मन ह रावण कुंभकर्ण के जयकारा लगात हे अउ रावण कुंभकर्ण दोनों भाई सभा में आवत हे कहिन गा सिया राम। अउ रामा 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 भजो सिया राम। अउ रामा भजो सिया रामे हो रामा, रामा भजो सिया राम। रामा रामा महाराज लंकेश और महाराज कुंभकर्ण सभा में पधार रहे ए मंत्री! हमारे लंका में सब कुशल मंगल तो हे ना मंत्री? सब कुशल मंगल कहिन गा सिया राम। मंत्री कथे, हाँ महाराज, हमर लंका में सबो कुशल मंगल हे महाराज, सबो कुशल मंगल हे कहिन गा सिया राम। ए मंत्री, वह इंद्र का क्या मजाल, वह इंद्र का क्या मजाल जो मेरे चरणों में जल बरसाता है, वह इंद्र का क्या मजाल जो मेरे चरणों में जल बरसाता है। यक्ष गंधर्व किन्नर सब रावण का ही चरण दबाता है कहिन गा सिया राम। जय सिया राम। ए मंत्रियों, लेकिन तुम सब हमारे राज में इतने डरे डरे अरे घबराए हुए क्यों रहते हो? क्यों मंत्री हो? कहिन गा सियाराम। मंत्री कथे, का करबे महाराज, कोन डहर ले कोन देवता आही अउ पेट ल बेध दिही, अउ इसने में हमन मर जबो कहिके डर लागथे, कहिन गा सियाराम। रावण कथे, ए मंत्री, रावण के इस नाम से, रावण के इस नाम से कांपता सारा लोक है, रावण के इस नाम से कांपता सारा लोक है। क्या उस रावण का मंत्री इस तरह डरपोक है? कहिन गा सियाराम। मंत्री कथे, नहीं महाराज, तोर रहत ले हमन ला कन्हो डर नहीं हे महाराज, कन्हो डर नहीं हे, कहिन गा सियाराम। महाराज रावण कथे, ए मंत्रियों, तो जाओ, अत्याचारी, पापाचारी, दुराचारी की मार से, अत्याचारी, पापाचारी, दुराचारी की मार से इस धरती को कर दो भारी। ना दिखे मंदिर, ना दिखे देवाला और ना दिखे विष्णु के पुजारी, कहिन गा सियाराम। मंत्री मन कथे, जइसे आपके आज्ञा महाराज, जइसे आपके आज्ञा, कहिन गा सियाराम। ए दे महतारी हो, अइसे प्रकार के लंका के राजपाट ला रावण ह चलावत हे। अउ ओतकी समय एक झन मंत्री ह एती ले ओती दौड़त भागत गिरत हपटत इही राजसभा में आवत हे, कहिन गा सियाराम। जय सियाराम। अउ राम सिया राम लखन सिया राम, राम सिया राम लखन सिया राम। डायमंड अउ तोसन के तरफ से भगवान के श्री चरण कमल में 20 रुपया अर्पण होहे, कहिन गा सियाराम। भैया जइसे दान करे मालिक कल्याण करे, कहिन गा सियाराम। ए दे महतारी हो, एक झन मंत्री ह ओ सभा में दौड़त दौड़त आके महाराज ल कथे, महाराज की जय हो, महाराज की जय हो, कहिन गा सियाराम। महाराज रावण कथे, ए मंत्री, क्या बात है मंत्री, कहो मंत्री, क्या बात है, कहिन गा सियाराम। मंत्री कथे, महाराज रावण, आज हमर लंका में बहुत खुशी की बात है महाराज, बहुत खुशी की बात है, कहिन गा सियाराम। महाराज रावण कथे, ए मंत्री, अइसे का खुशी के बात है, तेमे ते महू ला बता, हमू ला बता देते, कहिन गा सियाराम। मंत्री कथे, महाराज, हमर छोटे महाराज कुंभकर्ण हे ना, ओकर बेटा होहे महाराज, ओकर बेटा होहे, कहिन गा सियाराम। रावण सुनथे, ओ, बधाई हो भाई, बधाई हो, कहिन गा सियाराम। ओगराज दीवान के तरफ से भगवान के श्री चरण कमल में 10 रुपया अर्पण होहे, कहिन गा सियाराम। भैया जइसे दान करे, भगवान ओकर कल्याण करे, कहिन गा सियाराम। जय सियाराम। महाराज रावण कथे, ओ, बधाई हो भाई, बधाई हो। आखिर तुम इतने वर्षों के पश्चात पिता बन ही गए भाई, पिता बन ही गए, कहिन गा सियाराम। कुंभकर्ण घलो कथे, आपो ला बधाई हो भैया, आपो ला बधाई हो। तहूँ ह तो बड़े पिता बन गे हस भैया, बड़े पिता बन गे हस, कहिन गा सियाराम। ए दे महतारी हो, कुंभकर्ण के बेटा होगे। महाराज रावण कथे, ए मंत्रियों, जाओ मंत्रियों, हमारे लंका में आनंद उत्सव मनाओ मंत्रियों, आनंद उत्सव। हमारे लंका में, हमारे लंका का कुल का दीपक आया है मंत्रियों, कुल का दीपक आया है, कहिन गा सियाराम। मंत्री ह महतारी हो, रावण के आज्ञा ला पाके सुंदर लंका में आनंद उत्सव मनावत हे कहिन गा सिया राम। कहाथे, अउ डिगडिगा डिगडिगा वो, डिगा डिगा डिगा, लइका ल खेला ले राम सबो माई पिला। ए दे महतारी हो, अइसे प्रकार के आनंद उत्सव होवत हे। अउ मंत्री का कहत हे? अउ गुड्डू के मौसी आहे झुलना झुलाए बर। गुड्डू के मौसी आहे झुलना झुलाए बर। झुलना झुलाए बर गा, पलना झुलाए बर। अउ झुलना झुला के पइसा धराथे। झुलना झुला के पइसा धराथे। डिगा डिगा ओ, डिगा डिगा डिगा, लइका खेला ले ओ, सब माई पिला राम। ए दे महतारी हो, अइसे प्रकार के लंका में भारी आनंद उत्सव होवत हे। काकर सेती? कुंभकर्ण के बेटा आए हे कहिके कहिन गा सिया राम। अउ इही करा एक झन महतारी ह 20 रुपया अर्पण करे हे। महतारी जइसे दान करे, भगवान ओकर कल्याण करे, मनोकामना पूर्ण करे कहिन गा सिया राम। ए दे महतारी हो, अइसे प्रकार के लंका में भारी आनंद उत्सव होवत हे। महाराज रावण कथे, ए मंत्री हो, हे भाई कुंभकर्ण, हे भाई कुंभकर्ण, ए हमर नवजात शिशु के नामकरण करे बर तेहा हमर कुलगुरु शुक्लाचार्य ला आदर सम्मान सहित बुला ले भाई, आदर सम्मान सहित कहिन गा सिया राम। अउ उही गुरु ह हमर ये नवजात शिशु के नामकरण करही भाई, नामकरण करही कहिन गा सिया राम। कुंभकर्ण कथे, ठीक हे भइया, मैं अभी जात हों अउ हमर कुलगुरु शुक्लाचार्य ला आदर सम्मान सहित लंका ले आत हों कहिन गा सिया राम। ए दे महतारी हो, महाराज रावण के आज्ञा ला पाके कुंभकर्ण ह गुरु शुक्लाचार्य कर सुंदर जावत हे कहिन गा सिया राम। अउ गौरी के लाला गजानन आवे रामा, ये गजानन आवे राम। ए दे महतारी हो, कुंभकर्ण अपन गुरुदेव ला बलाय ल चल दिस अउ बला के सुंदर प्रणाम करत हे, कथे, "प्रणाम गुरुदेव, प्रणाम" कहिन गा सिया राम। रेवाराम के कुम्हार के तरफ से भगवान के श्री चरण कमल में 20 रुपये अर्पण हो हे कहिन गा सिया राम। भइया जइसे दान करे, मालिक कल्याण करे कहिन गा सिया राम। ए दे महतारी हो, कुंभकर्ण ह सुंदर महाराज ला प्रणाम करत हे अउ महाराज ओला आयुष्मान भव बेटा, आयुष्मान भव कहिन गा सिया राम। गुरुदेव कथे, हे कुंभकर्ण, कारण कइसे आना होहे बेटा, कइसे आना होहे कहिन गा सियाराम। कुंभकर्ण कथे, हे गुरुदेव, आप ला मोर संग लंका चलना पड़ही। लंका में मोर बेटा आए हे, जेकर नामकरण करे बर तोला लंका जाना पड़ही कहिन गा सियाराम। गुरुदेव कथे, ठीक हे बेटा कुंभकर्ण, तोर बेटा आहे ना, तो हम लंका में जाके तोर बेटा के नामकरण करबो, नामकरण करबो कहिन गा सियाराम। अउ कुंभकर्ण गुरुदेव सन में जावन गा लागे रामा, ये दे जावन गा लागे राम। ए दे महतारी हो, कुंभकर्ण हा अपन गुरुदेव ला लंका में लानिस कहिन गा सियाराम। अउ गुरुदेव ला देख के महाराज रावण सुंदर प्रणाम करत हे, कथे प्रणाम गुरुदेव, प्रणाम कहिन गा सियाराम। गुरुदेव कथे, आयुष्मान भवा बेटा लंकेश, आयुष्मान भवा कहिन गा सियाराम। महाराज रावण कथे, आइए गुरुदेव, लंका में पधारिए, आपका स्वागत है गुरुदेव, आपका स्वागत है कहिन गा सियाराम। गुरुदेव कथे, ठीक है बेटा, ठीक है कहिन गा सियाराम। महाराज रावण कथे, हे गुरुदेव, ए हमर नवजात शिशु के नामकरण कर दे गुरुदेव, नामकरण कर दे कहिन गा सियाराम। गुरुदेव कथे, ठीक है बेटा, तहू मन सबो झन एक जगह बइठो, एकर बाद ए शिशु के नामकरण में ह करत हों कहिन गा सियाराम। अउ सबो झन एक तीर में बइठन गा लागे रामा, ए दे बइठन गा लागे राम। ए दे महतारी हो, सबो झन ह बइठ गे अउ गुरुदेव सुंदर पंचांग ला एती ओती खोल के देखत हे कहिन गा सियाराम। नमन कुमार निर्मलकर के तरफ से भगवान के श्री चरण कमल में 51 रुपया अर्पण करे हे कहिन गा सियाराम। भैया जइसे दान करे मालिक ओकर कल्याण करे कहिन गा सियाराम। ए दे महतारी हो, गुरुदेव पंचांग ला एती लेती लहुटा पहुटा के देखत हे। महाराज रावण कथे, हे गुरुदेव, ए हमर नवजात शिशु के भविष्य में का का घटना घटने वाला हे, एकर भविष्य में का होही, ते हमला बता देतेस कहिन गा सियाराम। गुरुदेव कथे, ठीक हे बेटा, मैं सब ला देखत हों, मोर पंचांग ला पूरा देखत हों। अब ए तोर नवजात शिशु के भविष्य में का का घटना घटने वाला हे ना, तोला सब ला बतावत हों कहिन गा सियाराम। गुरुदेव ह एती ले ओती पूरा पंचांग ला लहुटा के देखत हे कहिन गा सियाराम। अउ देखत देखत काला देखथे, गुरुदेव देख डारथे, कथे, अरे, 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 कहिन गा सियाराम। महाराज रावण कथे, का होगे गुरुदेव, ते अतेक घबराए हुए काबर हस, अउ कतेक भयभीत काबर नजर आत हस कहिन गा सियाराम। गुरुदेव कथे, हे बेटा लंकेश, ए तोर नवजात शिशु ह ना, मूल नक्षत्र में जनम धरे हे, अउ अइसन बालक ह तोर लंका में रही ना, त तोर लंका के नाश हो जही कहिन गा सियाराम। महाराज रावण कथे, हे गुरुदेव, तब हमन ला का करना पड़ही? ते हमन ला कन्हो उपाय बता देतेस कहिन गा सियाराम। गुरुदेव कथे, बेटा लंकेश, मोर कहना मान, अब ये बालक ला कहाँचो फेंकवा दे, मरवा दे, ये बालक जीवित नहीं बचना चाहिए, नहीं तो लंका के नाश जरूर हे बेटा, जरूर हे, कहे न ग सियाराम। ए दे महतारी हो, गुरु के बात ला सुन के महाराज रावण कथे, ए भाई कुंभकर्ण, ए तोर नवजात शिशु हमर लंका के लिए अशुभ हे भाई, एकर हमला त्याग करना पड़ही भाई, एकर त्याग करना पड़ही, कहे न ग सियाराम। कुंभकर्ण कथे, ठीक हे भैया, अगर ये हमर नवजात शिशु हमर लंका के लिए अशुभ हे ना, तो हम एकर त्याग जरूर कर देबो भैया, जरूर कर देबो, कहे न ग सियाराम। ए दे महतारी हो, कुंभकर्ण ह महाराज के आज्ञा ला पाके कहाँ जात हे? अपन पत्नी वज्रमाला करा। अउ कुंभकर्ण ह वज्रमाला कर जावन गा लागे रामा, ए दे जावन गा लागे राम। ए दे महतारी हो, कुंभकर्ण अपन पत्नी वज्रमाला कर जात हे, अपन पत्नी वज्रमाला कर जात हे, अउ कथे, ए देवी वज्रमाला, ए हमर नवजात शिशु हमर लंका के लिए अशुभ हे देवी, हमला एकर त्याग करना पड़ही देवी, त्याग करना पड़ही, कहे न ग सियाराम। अतना बात ल सुनिस महतारी हो, माता वज्रमाला कथे, नहीं स्वामी, नहीं स्वामी, नहीं स्वामी, नहीं स्वामी, नहीं स्वामी। अतना बात ल सुनिस महतारी हो, माता वज्रमाला के कलेजा दू टुकड़ा में पड़ जथे, कहे न ग सियाराम। अउ रामा भजो सिया राम हो रामा, राम भजो सिया राम हो रामा। नहीं स्वामी, नहीं प्राणनाथ, तैं मोर प्राण ले ले, लेकिन मोर बालक ला छोड़ दे। मैं अपन बालक के बिना जीवित नहीं रह सकूं स्वामी, जीवित नहीं सकूं। नहीं स्वामी, नहीं प्राणनाथ, मैं मोर पुत्र के बिना जीवित नहीं सकूं स्वामी, जीवित नहीं रह सकूं। नहीं स्वामी, नहीं, नहीं स्वामी। पानी बिना जैसे मछली तरसे। नहीं स्वामी, नहीं स्वामी, ऐसे अनर्थ झन कर स्वामी, ऐसे अनर्थ झन कर। नहीं स्वामी, नहीं। ऐसे अनर्थ झन कर स्वामी, ऐसे अनर्थ झन कर। नहीं स्वामी, नहीं, ऐसे अनर्थ झन कर स्वामी, मोर आँखी के तारा ला मोर ले दूरिहा झन कर स्वामी, मोर ले दूरिहा झन कर, कहिन गा सियाराम। महाराज कुंभकर्ण कथे, हे देवी वज्रमाला, जतना जतना दुख तोला हे ना, ओतनी दुख हमू ल हे। काबर ए तो हमरो पुत्र हे बज्रमाला, लेकिन का करबे, ए तो नसीब के खेल हे बज्रमाला, नसीब के खेल हे। कहिन गा सियाराम। हे देवी बज्रमाला, ए हमर बालक ह मूल नक्षत्र में जनम धरे हे, अउ ए हमर लंका के लिए अशुभ हे देवी, अशुभ हे। कहिन गा सियाराम। हमला एकर त्याग करना पड़ही बज्रमाला, एकर त्याग करना पड़ही। कहिन गा सियाराम। जय सियाराम। बज्रमाला कथे, नहीं स्वामी, नहीं, तैं मोर प्राण ले ले, लेकिन मोर बेटा ला छोड़ दे स्वामी, मोर बेटा ला छोड़ दे। कहिन गा सियाराम। कुंभकर्ण कथे, लाव देवी बज्रमाला, लाव। कहिन गा सियाराम। जय सियाराम। ए दे महतारी हो, अइसे प्रकार के लइका ला महतारी से महाराज कुंभकर्ण ह छीन लेथे अउ मंत्री मन ला चिल्लावत हे, ए मंत्री हो, ए मंत्री हो, जाओ, यह हमारा बालक हमारे लंका के लिए अशुभ है। याद रहे मंत्री हो, यह बालक जीवित नहीं बचना चाहिए, नहीं तो हम तुम्हें जीवित नहीं छोड़ेंगे। कहिन गा सियाराम। मंत्री कहिथे, जइसे आपकी आज्ञा महाराज, जइसे आपकी आज्ञा, हम ए बालक ला कन्हो घने वन में छोड़ आबो, ए बालक जीवित नहीं बचे। कहिन गा सियाराम। महाराज के आज्ञा ला पाके मंत्री ह सुंदर जंगल में जावत हे, लइका ला छोड़े बर। कहिन गा सियाराम। अउ अजब रचे हे संसार, अउ गजब रचे हे माया जाल, अजब रचे हे संसार, अउ गजब रचे हे माया जाल। वाह जी बनाने वाले, कैसा बनाया तूने दुनिया का ये माया जाल। अउ तोरे महिमा हे भारी राम, तोरे लीला हे न्यारी राम। तोरे महिमा हे भारी राम, तोरे लीला हे न्यारी राम। तोरे महिमा हे भारी राम, तोरे लीला हे न्यारी राम। ए ते महतारी हो, मंत्री जंगल में चल दिस अउ लइका ला कहाथे, लइका कलप कलप के रोवाथे, लइका ला कथे, ओहो, अब्बड़ सुंदर लइका, अब्बड़ सुंदर लइका, का करबे रे बाबू, तोर पिता ह तो हमला तोला मारे के आदेश दे हे, तेकर ले, अउ तोला नी मारत हन ना, त तोर पिता ह अउ तोर बड़े पिता दोनों चंडाल हे, दोनों मिलके हमला मार डारही। कहिन गा सियाराम। तेकर ले हम नी मरन रे बाबू, तिही मर, अइसे कथे। कहिन गा सियाराम। ए दे महतारी हो, लइका ला जंगल में छोड़ दिस अउ मंत्री अपन जावत हे। कहिन गा सियाराम। अउ उही जंगल में लइका कलप कलप के रोवत हे महतारी हो, अउ लइका के रोना ला सुन के ओ नान नान मधुमक्खी मन आवत हे अउ अपन रस ला पियावत हे। कहिन गा सियाराम। अउ उही लइका के रोना ला सुन के महतारी हो, जंगल के शेर भालू मन आवत हे अउ उही जंगल में उकारत हे। सांप बिच्छू, लइका कलप कलप के रोवत हे, लइका के रोना सुन के ओ सांप बिच्छू मन घलो आवत हे। कहिन गा सियाराम। जय सियाराम, जय सियाराम। ए दे महतारी हो, लइका कलप कलप के रोवत हे अउ सांप बिच्छू मन आवत हे। कहिन गा सियाराम। अउ तोरे तन में हो राम, मोरे मन में हो राम, मोरे हृदय मा बसा लेना राम प्रभु, मन भजे रे सीताराम। महतारी हो, उही सांप बिच्छू सन में खेलत खेलत ओ लइका सुंदर बाढ़त हे कहिन गा सिया राम। जय सिया राम। अउ ओ लइका हा उही जंगल में खेलत हे, सांप बिच्छू सन में बाढ़त हे, अउ सुंदर बाढ़त बाढ़त 20 बछर के होगे कहिन गा सिया राम। जय सिया राम। अउ 20 बछर के बाद में उही जंगल में ओकर गुरुदेव शुक्लाचार्य ह आवत हे कहिन गा सिया राम। जय सिया राम। हरे जय सिया राम। हरि ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम नमः शिवाय हो राम। ए दे महतारी हो, 20 बछर के बाद में गुरुदेव शुक्लाचार्य उही जंगल में गिंजरत फिरत आवत हे। अउ आवत आवत ओ लइका ला देखत हे कहिन गा सिया राम। गुरुदेव कथे, अरे, ये लइका कोन हरे? अतेक घने वन में का करत हे? मोला एकर तीर में जाके एकर नाम पता लगाना चाहिए कहिन गा सिया राम। गुरुदेव लइका के तीर में जाथे, कथे, हे असुर राज, ते कोन हरस? अउ ये घने जंगल में एके झन का करत हस? ते ह कोन हरस? तोर नाम पता तो बता देते कहिन गा सिया राम। ओ लइका ह महतारी हो, सुंदर 20 बछर के हो गे, अउ वो उही जंगल में रथे। कथे, हे मुनिराज, मैं तो इही जंगल में रथों, इही जंगल मोर घर हे, अउ इही जंगल मोर माता पिता हरे, अउ ये जंगल के जतना पशु पक्षी हे ना, उही मन ह मोर संगी जहुरिया हरे कहिन गा सिया राम। गुरुदेव कथे, अरे, ये कइसे असुर हे, जे अपन नाम, अपन माता पिता के नाम पता नहीं हे, मोला अपन दिव्य शक्ति से एकर नाम पता लगाना चाहिए कहिन गा सिया राम। ए दे महतारी हो, अपन दिव्य शक्ति के प्रयोग करत हे। ओम नमः शिवाय कहिन गा सिया राम। दिव्य शक्ति से देखथे अउ कथे, अरे, ये तो लंका के राजा रावण, रावण के छोटे भाई कुंभकर्ण के बेटा हरे, मोला एकर नाम पता बता देना चाहिए कहिन गा सिया राम। गुरुदेव कथे, हे असुर राज, ते तो लंका के राजा रावण के छोटे भाई कुंभकर्ण के बेटा हरस कहिन गा सिया राम। अतना बात ला सुनिस महतारी हो, असुर कथे, ए गुरुदेव, मैं लंका के राजा रावण के छोटे भाई कुंभकर्ण के बेटा हरों, त ये घने जंगल में का करत हों कहिन गा सिया राम। गुरुदेव कथे, एक समय के बात हे बेटा, ते मूल नक्षत्र में जनम धरे रहे हस, अउ मैं तोला नामकरण करे बर आए रहे हूँ, अउ तोर नामकरण करे बर आए रहे हूँ ना, त मूल नक्षत्र में जन्मे बालक ला अशुभ जान के मैं हा इही जंगल में फेंकवा दे रहे हूँ कहिन गा सिया राम। हे बेटा, ते ह कुंभकर्ण के बेटा हरस, अउ लंका के उत्तराधिकारी हरस कहिन गा सिया राम। असुर कथे, ठीक हे, मैं कुंभकर्ण के बेटा हरों। हे गुरुदेव, अब मोर माता पिता कइसे हे, तेला मोला बता देतेस कहिन गा सिया राम। गुरुदेव कथे, मैं सब ला बतावत हों बेटा, तोला सब ला बतावत हों, लेकिन पहिली तोर नामकरण कर देथों। तोर नामकरण करे बर आए रहेंव ना, तोर नामकरण नइ कर पाए हों, ते मूल नक्षत्र में जनम धरे रहेस बेटा, एकर सेती ये समस्त संसार तोला मूलकासुर के नाम से जानही बेटा, मूलकासुर के नाम से कहिन गा सिया राम। मूलकासुर कथे, ठीक हे गुरुदेव, ये समस्त संसार मोला मूलकासुर के नाम से जानही ना, ठीक हे, लेकिन मोर माता पिता कहाँ हे, कइसे हे तेला बता देते कहिन गा सिया राम। गुरुदेव कथे, का बतावंव बेटा, एक समय के बात हे, तोर बड़े पिता रावण ह अयोध्या के राजा दशरथ के पुत्र वधू राम के धर्म पत्नी सीता ला हर के ला ले रिहिस हे। एकर कारण राम अउ रावण में भारी युद्ध होइस, तेमे तोर पिताश्री अउ तोर बड़े पिता वीर गति ला प्राप्त होगे कहिन गा सियाराम। ए बेटा मुलकासुर, ते तो लंका के उत्तराधिकारी हरस, अउ एक झन अउ तोर काका, तोर कपटी काका विभीषण हे, जे राम लक्ष्मण के पक्ष लेके तोर पिता अउ तोर बड़े पिता के वध कराए हे। हे बेटा मुलकासुर, लंका के असली उत्तराधिकारी ते हरस, ते लंका जा अउ लंका में जाके तोर कपटी काका विभीषण ला ललकार कहिन गा सियाराम। मुलकासुर कथे, ठीक हे गुरुदेव, मैं अभी जावत हों कहिन गा सियाराम। गुरुदेव कथे, ए बेटा मुलकासुर, ते लंका ला अतना आसानी से अपन वश में नइ कर सकस। ओला अपन वश में करे बर ना, तोला बहुत शक्तिशाली बने ल पड़ही, तोला घोर तप करे ल पड़ही, तोला बहुत घोर तप करे ल पड़ही कहिन गा सियाराम। मुलकासुर कथे, हे गुरुदेव, कोन से देव के तप करूं, जेकर से मैं शक्तिशाली हो जाऊं, शक्तिशाली हो जाऊं कहिन गा सियाराम। जय सियाराम। गुरुदेव कथे, ते ब्रह्मदेव के तप कर, अउ ओकर से मन चाहे वरदान प्राप्त कर बेटा, मन चाहे वरदान प्राप्त कर कहिन गा सियाराम। अउ ओकर से मन चाहे वरदान प्राप्त करके ते सीधा लंका जाबे अउ लंका में जाके चढ़ाई करबे कहिन गा सियाराम। मुलकासुर कथे, ठीक हे गुरुदेव, मैं ब्रह्मदेव के घोर तप करत हों अउ ओकर से मन चाहे वरदान प्राप्त करत हों कहिन गा सियाराम। जय श्री राम। पवन पटेल के तरफ से भगवान के श्री चरण कमल में 100 रुपया अर्पण होहे कहिन गा सियाराम। भैया जइसे दान करे, मालिक ओकर कल्याण करे कहिन गा सियाराम। अउ जय होए भैया तोरे, जय होए राम, दान के देवैया भैया, जय होए राम। ए दे महतारी हो, गुरुदेव के आज्ञा ल पाके मुलकासुर कहाँ चल दिस? जंगल में। अउ जंगल में जाके ब्रह्मदेव के घोर तप करत हे कहिन गा सियाराम। मुलकासुर जंगल में चल दिस, एक जगह खड़े हो गे, दोनों ठन हाथ ल टांग दिस अउ ब्रह्मदेव के घोर तप करत हे कहिन गा सियाराम। ओम ब्रह्मदेवाय नमः, ओम ब्रह्मदेवाय नमः कहिन गा सियाराम। अउ मुलकासुर के तपस्या ले खुश होके ब्रह्मदेव सुंदर दर्शन देवत हे कहिन गा सियाराम। ब्रह्मदेव सुंदर प्रगट होगे अउ कहत हे, हे बेटा मुलकासुर, आंखें खोलो बेटा, आंखें खोलो कहिन गा सियाराम। मुलकासुर ब्रह्मदेव ला देखथे, कथे, ओ ब्रह्मदेव, आप आ गए ब्रह्मदेव, आप आ गए, प्रणाम ब्रह्मदेव, प्रणाम कहिन गा सियाराम। ब्रह्मदेव कथे, आयुष्मान भवा बेटा, आयुष्मान भवा। हे मुलकासुर, मैं तोर तप ले बहुत प्रसन्न हूँ। वर मांग बेटा, वर कहिन गा सियाराम। मुलकासुर कथे, हे ब्रह्मदेव, तैं मोर तप से प्रसन्न हस ना, त तैं मोला अमर कर दे ब्रह्मदेव, अमर कर दे कहिन गा सियाराम। ब्रह्मदेव कथे, हे बेटा मुलकासुर, मैं तोला अमर होय के वरदान नी दे सकंव, अमर होय के वरदान नी दे सकंव कहिन गा सियाराम। मुलकासुर कथे, ब्रह्मदेव, आखिर तैं मोला अमर होय के वरदान काबर नी दे सकस ब्रह्मदेव, काबर नी दे सकस कहिन गा सियाराम। ब्रह्मदेव कथे, हे बेटा मुलकासुर, ए समस्त संसार में जे प्राणी जन्म ले हे ना, ओकर मृत्यु निश्चित हे बेटा। काय कहनो नी? नाना बोले। ए नोनी के नाना के तरफ से भगवान के श्री चरण कमल में 100 रुपया अर्पण होहे कहिने गा सियाराम। ए नाना जी जइसे दान करे हे, भगवान ओकर कल्याण करे कहिने गा सियाराम। ए सियाराम। ब्रह्मदेव कथे, हे बेटा मुलकासुर, ये समस्त संसार में जो भी प्राणी जन्म लेथे ना, ओकर मृत्यु निश्चित हे बेटा, निश्चित हे। एकर सेती मैं तोला अमर होए के वरदान नइ दे सकंव। ते कोनो दूसरा वरदान मांग बेटा, कोनो दूसरा वरदान कहिने गा सियाराम। मुलकासुर कथे, ठीक हे ब्रह्मदेव, तैं मोला अमर होए के वरदान नइ दे सकस ना, मत दे, फेर मैं दूसरा वरदान मांगत हंव, तोला दे ल पड़ही कहिने गा सियाराम। मुलकासुर कथे, हे ब्रह्मदेव, ए समस्त संसार में जो कोई भी प्राणी अपन माँ के गर्भ से जन्म ले हे ना, ओकर हाथ मोर मृत्यु ना हो ब्रह्मदेव, मोर मृत्यु ना हो कहिने गा सियाराम। ब्रह्मदेव कथे, ठीक हे बेटा मुलकासुर, ए समस्त संसार में जो कोई भी प्राणी अपन माँ के गर्भ से जन्म ले हे ना, वो तोर वध नइ कर सके, ओकर हाथ तोर मृत्यु नइ हो सके मुलकासुर, मृत्यु नइ हो सके कहिने गा सियाराम। जय सियाराम। हेलो, हेलो। जय माँ पवई रानी रामधुनी झांकी मंडली, ग्राम सरगी मंगरलोड से मैं 2 मिनट का विराम चाहूंगा, क्योंकि हमारे बीच मुख्य अतिथि के रूप में पहुंचे हैं हमारे निमंत्रण पर धमतरी विधायक ओंकार साहू को हमने आमंत्रित किया था। उन्होंने आने का पूरा आश्वासन दिया था, लेकिन अंतिम समय पे कुछ निजी कारण आ जाने के कारण वो नहीं आ पाए। लेकिन एक जिम्मेदार जनप्रतिनिधि का उदाहरण देते हुए उन्होंने अपना प्रतिनिधि को भेजा है और हमारे बीच उपस्थित है उनके प्रतिनिधि के रूप में ब्लॉक कांग्रेस कमेटी के अध्यक्ष और विधायक प्रतिनिधि बड़े भैया आकाश गोलछा जी और आज के कार्यक्रम की अध्यक्षता कर रहे हैं हमारे वार्ड के ऊर्जावान पार्षद राजेश पांडे जी और विशिष्ट अतिथि के रूप में उपस्थित है पूर्व पार्षद चाचा श्री नील पटेल जी। मैं हमारे इस समिति के महिला सदस्य से निवेदन करता हूं कि श्रीफल भेंट करके और तिलक लगाकर हमारे अतिथियों का स्वागत करेंगे। हमारे महिला समिति के सदस्य सरस्वती निर्मलकर जी, ईश्वरी कुंभकार जी, श्यामा बाई यादव, अमृत बाई यादव, हेमिन देवदास, कांति पटेल, उमा कुंभकार, आरती यादव, साधना निर्मलकर, सोना निर्मलकर, रोशनी कुंभकार, रानू कुंभकार, पीकू पटेल, मानसी पटेल, जानवी निर्मलकर, सीता निर्मलकर, भारती यादव, गुड्डी निर्मलकर, अंशिका खरे, दीक्षा खरे। आप सबसे निवेदन है कि श्रीफल भेंट कर और तिलक लगाकर हमारे आज के अतिथि आकाश गोलछा जी, राजेश पांडे जी और चाचा नील पटेल जी का स्वागत करेंगे। धन्यवाद। मैं जय माँ पवई रानी रामधुनी झांकी मंडली ग्राम सरगी को पुनः अपने कार्यक्रम को प्रारंभ करने का निवेदन करता हूँ। बोल सियापति रामचंद्र की, लखन सिया रामचंद्र की, जय सिया राम। ए दे महतारी हो, मुलकासुर ह ब्रह्मदेव से वरदान प्राप्त कर डरिस। का वरदान प्राप्त करे हे कि ये समस्त संसार में जो कोई भी प्राणी ओकर अपन माँ के गर्भ से जन्म ले हे ना, वो ओकर वध नहीं कर सके, कहि न गा सियाराम। अब ये वर ला पाके मुलकासुर, जय सियाराम। कहाँ जात हे? लंका जात हे। लंका कहाँ? अपन कपटी काका विभीषण ला युद्ध बर ललकारे बर, कहि न गा सियाराम। अउ साँय री लो री लो रामा, साँय री लो री लो राम, साँय री लो री लो रामा, साँय री लो री लो राम। साँय री लो री लो रामा, साँय री लो री लो राम, साँय री लो री लो रामा, साँय री लो री लो राम। साँय री लो री लो री लो रामा, साँय री लो री लो री लो रामा। साँय री लो री लो री लो रामा, साँय री लो री लो री लो रामा। ए दे महतारी हो, मुलकासुर ह लंका में जाके अपन काका विभीषण ला ललकारत हे, कहि न गा सियाराम। मुलकासुर कथे, ए काका, कहाँ छुप कर बैठा है? बाहर निकल, मैं तुमसे युद्ध करने आया हूँ, युद्ध, कहि न गा सियाराम। ललकार ला सुनिस महतारी हो, विभीषण महाराज ह अपन आसन सिंहासन ले उठ के सुंदर आके वो असुर ला पूछत हे, कथे, हे असुर राज, ते कोन हरस, कहाँ के हरस, अउ मोला युद्ध करे बर काबर ललकारत हस, कहि न गा सियाराम। ते अपन पहिली परिचय तो बता दे, कहि न गा सियाराम। ए काका विभीषण, मैं इही लंका के राजा रावण के छोटे भाई कुंभकर्ण के बेटा हरों, कुंभकर्ण के, कहि न गा सियाराम। मुलकासुर कथे, याद हे ना काका, याद हे। एक बालक मूल नक्षत्र में जन्म धरे रहिस हे, वो बालक ला तुम अशुभ जान के जंगल में फेंकवाए रहे हो, याद हे ना काका, याद हे ना? मैं उही बालक मुलकासुर हरंव, मुलकासुर, कहि न गा सियाराम। विभीषण कथे, सही में गा, एक बार हमर भाई कुंभकर्ण के बेटा आय रहिस हे, जे मूल नक्षत्र में जन्म धरे रहिस हे, अउ ओला अशुभ जान के हम फेंकवा दे रहे। कथे, हे बेटा मुलकासुर, आ, लंका में तोर स्वागत हे बेटा, तोर स्वागत हे, कहि न गा सियाराम। मुलकासुर कथे, ए काका, मैं लंका में स्वागत सत्कार कराए बर नइ आय हंव काका, स्वागत सत्कार कराए बर नइ आय हंव। ए लंका ला तैं हा राम लक्ष्मण के पक्ष लेके मोर पिता अउ मोर बड़े पिता के वध कराय हस ना। हे काका विभीषण, मैं तोर अपन पिता अउ बड़े पिता के वध के प्रतिशोध लुहूं। तैं युद्ध करे बर तैयार हो जा काका, तैयार हो जा, कहि न गा सियाराम। विभीषण महाराज कथे, ठीक हे बेटा मुलकासुर, तोर इही इच्छा हे ना, तो इही सही, हमू तोर से युद्ध करे बर तैयार हन, कहि न गा सियाराम। ए दे महतारी हो, विभीषण अउ मुलकासुर में दोनों झन एक दूसरा ला ललकारत हे अउ एक दूसरा में युद्ध होवत हे कहिन गा सिया राम। सिया राम, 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 सिया राम, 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 सिया राम, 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 सिया ए दे महतारी हो, मुलकासुर अउ विभीषण के भारी युद्ध होइस ना, वो युद्ध में विभीषण महाराज ह परास्त हो गे अउ भागत भागत राम के दरबार में जावत हे कहिन गा सिया राम। अउ एती लंका के राजपाट ल पाके महतारी हो, लंका के राजपाट ल पाके महतारी हो, एती मुलकासुर ह भारी खुशी मनावत हे कहिन गा सिया राम। बोलो महाबली मुलकासुर की, मुलकासुर की। ए दे महतारी हो, मुलकासुर ह लंका के राजपाट ल चलावत हे, अउ ओती विभीषण महाराज भागत भागत कहाँ जात हे? राम के तीर में जावत हे कहिन गा सिया राम। कहत हे, रक्षा करो प्रभु, रक्षा करो, रक्षा करो प्रभु, रक्षा करो कहिन गा सिया राम। जय सिया राम। तोर चरण के धूर ल प्रभु जी, मड़हा लेतेंव राम। तोर चरण के धूर ल प्रभु जी, मड़हा लेतेंव राम। बनवारी राम, हमोला तैं तार ले ना राम। बनवारी राम, हमोला तैं तार ले ना राम। रक्षा करो प्रभु, हे मर्यादा पुरुषोत्तम राम, रक्षा करो। रक्षा करो प्रभु, रक्षा करो कहिन गा सिया राम। भगवान राम कथे, हे मित्र विभीषण, तैं अतेक घबराए हुए कइसे नजर आत हस? कहाँ ले आत हस? लंका में सब कुशल मंगल तो हे न मित्र? सब कुशल मंगल तो हे कहिन गा सिया राम। विभीषण महाराज कथे, का बतावं प्रभु, का बतावं? हमर लंका में एक मुलकासुर नाम के असुर आए हे, वो बहुत शक्तिशाली हे, बहुत ही शक्तिशाली हे। हमर दोनों के भारी युद्ध होइस, मैं युद्ध में परास्त हो गेंव प्रभु, मैं अपन प्राण बचा के तोर शरण में आहूं प्रभु, तोर शरण में आहूं कहिन गा सिया राम। भगवान कथे, हे मित्र विभीषण, हम तो लंका में जाके सब असुर दैत्य मन के नाश कर डारे रहेन, वध कर डारे रहे हन, फेर ए असुर कहाँ ले आगे कहिन गा सिया राम। जय सिया राम। विभीषण कथे, हे प्रभु, ओ कोनो दूसरा नो हे, हमरे भाई कुंभकर्ण के बेटा हरे, कुंभकर्ण के। ओ ह न प्रभु मूल नक्षत्र में जन्म धरे रिहिस हे, एकर सेती मूल नक्षत्र में जन्मे बालक ला अशुभ जान के हम ह लंका से बाहर फेंकवा दे रहेन, कहि न गा सियाराम। एकर कारण वो बालक जीवित हे अउ आज लंका में आके चढ़ाई कर दे हे, कहि न गा सियाराम। भगवान कथे, ठीक हे मित्र विभीषण, ठीक हे, तैं आ हमर राज दरबार में विश्राम कर, हम मूलकासुर वध करे के कोनो उपाय सोचत हन, कहि न गा सियाराम। हम मूलकासुर के वध करबोन अउ तोर लंका के राजपाट ला वापस देवाबो, तोर लंका के राजपाट ला, कहि न गा सियाराम। भगवान मर्यादा पुरुषोत्तम राम कथे, हे भाइयो, चलो हम सब मिलके लंका चलथन अउ मूलकासुर वध करके हमर मित्र विभीषण के राजपाट ला वापस दिलाथन, कहि न गा सियाराम। भरत, शत्रुघ्न, लक्ष्मण मन कथे, ठीक हे भइया, हमन सबो झन चलबो अउ मूलकासुर के वध करके मित्र विभीषण के राज ला वापस दिलाबो भइया, वापस दिलाबो, कहि न गा सियाराम। ए दे महतारी हो, भगवान राम ह मूलका वध करे बर लंका जावत हे, कहि न गा सियाराम। अउ तोर चरण म का जादू हे राम, पत्थर ल नारी बना दिए राम। ए दे महतारी हो, भगवान ह लंका चल दिस अउ मूलकासुर ला युद्ध करे बर ललकारत हे, कहि न गा सियाराम। पलक चुस्की सेंटर के तरफ से, ब्राह्मण पारा धमतरी के तरफ से भगवान के श्री चरण कमल में 20 रुपये अर्पण हो हे, कहि न गा सियाराम। भैया जैसे दान करे हे, मालिक कल्याण करे, अन्न धन गौ लक्ष्मी से भैया के भंडार सदा भरपूर भरा रहे, कहि न गा सियाराम। जय सियाराम। अउ हाँ, पलक चुस्की सेंटर के तरफ से भगवान के श्री चरण कमल में 30 रुपया अर्पण हो हे, कहि न गा सियाराम। भैया जैसे दान करे, मालिक ओकर कल्याण करे, कहि न गा सियाराम। जय सियाराम। ए दे महतारी हो, भगवान ह लंका चल दिस अउ लंका में जाके मूलकासुर ला युद्ध करे बर ललकारत हे, कहि न गा सियाराम। कथे, ए मूलकासुर, कहाँ छुप कर बैठा है? बाहर निकल, हम तोर से युद्ध करे बर आहन, युद्ध करे बर, कहि न गा सियाराम। ललकार ल सुनिस महतारी हो, मूलकासुर कथे, ए मंत्री हो, चलो मंत्रियों, चलो, चलकर देखते हैं कि ये कौन असुर है जो हमें युद्ध के लिए ललकार रहा है। मंत्रियों, चलो, कहि न गा सियाराम। मंत्री मन कथे, चलिए महाराज, चलिए, कहि न गा सियाराम। जय सियाराम। ए दे महतारी हो, मूलकासुर ह भगवान ला देखत हे, कथे, ए मानव, तुम कौन हो और मुझे युद्ध के लिए क्यों ललकार रहे हो? ए मानव, पहले अपना परिचय तो बताओ मानव, परिचय तो बताओ, कहि न गा सियाराम। भगवान राम कथे, ए मूलकासुर, हमन अयोध्या के राजा दशरथ के बेटा, मैं राम, ए मोर भाई लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न हरे, हमन तोर से युद्ध करे बर आहन मूलकासुर, युद्ध, कहि न गा सियाराम। तो तुमन उही राम लक्ष्मण हरो, जे मोर पिता अउ मोर बड़े पिता के वध करा हो। ए राम लक्ष्मण, मैं आज तुझे जीवित नहीं छोड़ूंगा, जीवित नहीं छोड़ूंगा। मैं अपने पिता और बड़े पिता का वध का प्रतिशोध लूंगा। ए राम लक्ष्मण। लक्ष्मण, अच्छा हुआ तुम सभी भाई मेरे सामने आ गए। हे राम लक्ष्मण, सावधान हो जाओ, सावधान कहिन गा सिया राम। भगवान कथे, ए मुलकासुर, बातें करना बंद कर अउ आ युद्ध कर, युद्ध कहिन गा सिया राम। जय सिया राम, जय सिया राम। ए दे महतारी हो, दोनों झन एक दूसरा ला ललकारत हे अउ राम अउ मुलका में भारी युद्ध होवत हे कहिन गा सिया राम। भगवान कथे, ए मुलकासुर, तोला मार के मैं हा गिराहूँ रे, मैं ओ रघुवंता राम, मैं ओ रघुवंता राम। तोला मार के मैं हा गिराहूँ रे, मैं ओ रघुवंता राम, मैं ओ रघुवंता राम। ए दे महतारी हो, राम अउ मुलका के भारी युद्ध चलत हे। मुलकासुर ह भगवान ल मारत हे अउ भगवान मुलकासुर ल मारत हे। दोनों में एक भयंकर युद्ध होवत हे। तभो ले युद्ध समाप्त नइ होवत हे कहिन गा सिया राम। सिया राम, राम राम राम। ए दे महतारी हो, मुलकासुर अउ भगवान के भारी युद्ध होवत हे ना, होइस हे तेमे भगवान ह, जे रावण कुंभकर्ण के मरइया हे, ते ह मुलकासुर ल नइ मार सकिस कहिन गा सिया राम। भगवान राम कथे, ए भाइयो, ए मुलकासुर तो बहुत शक्तिशाली हे, एकर वध करे बर हमला कोनो दूसरा उपाय करना पड़ही भाई, दूसरा कहिन गा सिया राम। कथे, ए मुलकासुर अतेक शक्तिशाली कइसे हे? हम तो बड़े-बड़े दैत्य दानव के नाश करे हन, वध करे हन, लेकिन ए मुलकासुर के वध कइसे नइ कर सकत हन कहिन गा सिया राम। एकर वध कइसे में होही, कहाँ होही, एकर का उपाय हे? एकर ले हमला ब्रह्मदेव के आह्वान करना चाहिए अउ मुलकासुर के वध के रास्ता पूछना चाहिए कहिन गा सिया राम। भगवान कथे, हे ब्रह्मदेव, प्रगट हो ब्रह्मदेव, प्रगट हो कहिन गा सिया राम। जय सिया राम, जय सिया राम। मोरी नैया फंसे मझधार, मोरी नैया फंसे हे मझधार गजानन, पार लगा दे राम। मोर नैया फंसे मझधार, पार लगा दे राम। मोर नैया फंसे मझधार, पार लगा दे राम। मोर नैया फंसे मझधार, पार लगा दे राम। ए दे महतारी हो, ब्रह्मदेव के आवाहन करत हे। ब्रह्मदेव ह आवाहन ल सुन के सुंदर प्रगट हो गे। ब्रह्मदेव ल देखिस ना भगवान राम ह, सुंदर प्रणाम करत हे, कहिने गा सिया राम। कथे, प्रणाम ब्रह्मदेव, प्रणाम, कहिने गा सिया राम। भगवान ब्रह्मदेव ह घलो मर्यादा पुरुषोत्तम राम ल अपन इष्ट देव जान के वहू ओला सुंदर प्रणाम करत हे। कथे, प्रणाम प्रभु, प्रणाम हे, कहिने गा सिया राम। ब्रह्मदेव कथे, हे मर्यादा पुरुषोत्तम राम, ते मोर आवाहन काबर करे हस, कइसे करे हस, तेला बता देते, कहिने गा सिया राम। भगवान कथे, हे ब्रह्मदेव, हम लंका में एक मुलकासुर के नाम के असुर से भारी युद्ध करेन, लेकिन युद्ध में ओला परास्त नहीं कर सकेन। हमला ओकर वध के कन्हो उपाय बता देते, कहिने गा सिया राम। ब्रह्मदेव कथे, हे मर्यादा पुरुषोत्तम राम, ओला तो मोर द्वारा वरदान प्राप्त हे कि जो कोई भी प्राणी अपन माँ के गर्भ से जन्म ले हे ना, ओ ओकर वध नहीं कर सकय, ओकर मृत्यु नहीं हो सकय, कहिने गा सिया राम। भगवान कथे, हे ब्रह्मदेव, मुलकासुर के वध के कोई ना कोई तो उपाय होही, ओकर मृत्यु के कोई ना तो कोई उपाय होही, तेहा हमला बता देते, कहिने गा सिया राम। ब्रह्मदेव कथे, हे मर्यादा पुरुषोत्तम राम, ओकर वध काकरो हाथ में नहीं होय, ओकर वध केवल एक ही शक्ति कर सकथे, ओ हे तोर धर्म पत्नी सीता। हे मर्यादा पुरुषोत्तम राम, ते धरती माता के आवाहन कर अउ माता सीता ला, तोर धर्म पत्नी सीता ला वापस बला ले, उही मुलकासुर के वध कर सकथे, कहिने गा सिया राम। भगवान कथे, ठीक हे ब्रह्मदेव, ठीक हे, मैं धरती माता के आवाहन करत हंव अउ मोर पत्नी, धर्म पत्नी सीता ला धरती माता के गोद में समाए हे, ओला वापस बलावत हंव, कहिने गा सिया राम। जय सिया राम। ए दे महतारी हो, मुलका के वध के रास्ता ला बता के ब्रह्मदेव अंतर्ध्यान होवत हे अउ भगवान राम ह धरती माता के आवाहन करत हे, कहिने गा सिया राम। तैं आबे ओ दाई, आबे डोंगरी पहाड़ ले उतर के, तैं आबे ओ दाई, आबे डोंगरी पहाड़ ले उतर के, पाए लागत हंव सुमर के, पाए लागत हंव सुमर के। हे धरती माँ, प्रगट हो माँ, प्रगट हो। हे धरती माँ, प्रगट हो। ए दे महतारी हो, भगवान के आवाहन ल सुन के धरती माता प्रगट हो गे। भगवान कथे, प्रणाम धरती माँ, प्रणाम हे, कहिने गा सिया राम। धरती माता कथे, आयुष्मान भव राम, आयुष्मान भव। हे मर्यादा पुरुषोत्तम राम, ते मोर आवाहन काबर करे हस? ते ह मोला बता देते, कहिने गा सिया राम। भगवान कथे, हे धरती माँ, लंका में एक मुलकासुर नाम के असुर आए हे, जे बहुत शक्तिशाली हे। हम चारों भाई मिलके ओकर से युद्ध करेन, लेकिन युद्ध में मुलकासुर ला परास्त नहीं कर सके हन, कहिने गा सिया राम। हे धरती माँ, ओला ब्रह्मदेव द्वारा वरदान प्राप्त हे कि जो कोई भी प्राणी अपन माँ के गर्भ से जन्म ले हे ना, ओह ओकर वध नहीं कर सके। धरती माँ, वध नहीं कर सके। हे धरती माँ, सीता एक अइसे नारी हरे, जे काकरो गर्भ से जन्म नहीं ले हे, ओह तो तोर कोरा ले उत्पन्न हो हे, कहिने गा सिया राम। जय सिया राम। हे धरती माँ, मोला मुलकासुर वध करे बर मोर धर्म पत्नी सीता ला वापस दे दे, कहिने गा सिया राम। धरती माता कथे, जइसन आपके आज्ञा मर्यादा पुरुषोत्तम राम, जइसन आपके आज्ञा, कहिने गा सिया राम। धरती माता कथे, प्रगट हो पुत्री सीते, प्रगट हो, कहिने गा सिया राम। तैं आबे ओ दाई, आबे डोंगरी पहाड़ ले उतर के, पाए लागत हंव सुमर के, पाए लागत हंव सुमर के। ए दे महतारी हो, अवाहन ल सुन के सीता माता घलो प्रगट होगे, कथे, "प्रणाम स्वामी, प्रणाम हे।" कहि न गा सियाराम। मर्यादा पुरुषोत्तम राम कथे, "आयुष्मान भवा सीता, आयुष्मान भवा।" कहि न गा सियाराम। माता सीता कथे, "हे स्वामी, मोर अइसे कोन से आवश्यकता आन पड़ गे, जे मैं धरती माता के गोद में समाए रहेंव, तेहा उहाँ ले फेर मोला वापस बुला लेस?" कहि न गा सियाराम। भगवान कथे, "हे सीता, ते एक बार रावण के वध करे बर मोर साथ दे रहेस ना, उसने अब मुलकासुर वध करना हे। वो मुलकासुर ला बहुत बड़े वरदान प्राप्त हे कि ये समस्त संसार में जो कोई भी प्राणी अपन माँ के गर्भ से जन्म ले हे ना, ओकर वध नइ कर सके।" कहि न गा सियाराम। हे देवी सीता, वो मुलकासुर बहुत शक्तिशाली हे। हम चारों भाई बहुत युद्ध करेन, लेकिन युद्ध में परास्त नइ कर सकेन। कहि न गा सियाराम। हे देवी सीता, ते एक अइसे स्त्री हरस, जे काकरो गर्भ से जन्म नइ ले हस, ते धरती माता के कोरा ले उत्पन्न हो हस। कहि न गा सियाराम। हे देवी सीता, ते ह केवल तिही ह वो मुलकासुर के वध कर सकथस, अउ वो मुलकासुर वध करके हमर मित्र विभीषण के राजपाट ला वापस दिलाए में ते हमर सहायता करबे। कहि न गा सियाराम। माता सीता कथे, "जइसे आपके आज्ञा स्वामी, जइसे आपके आज्ञा।" कहि न गा सियाराम। भगवान कथे, "जय सियाराम।" माता सीता कथे, "ठीक हे स्वामी, मोला मुलकासुर वध करे बर आज्ञा दे, अउ मैं अभी जात हंव अउ मुलकासुर वध करके तोर मित्र विभीषण के राजपाट ला वापस दिलात हंव, मोला जाए के आज्ञा दे। प्रणाम स्वामी, प्रणाम।" कहि न गा सियाराम। जय सियाराम। जय सियाराम। ए दे महतारी हो, राम के आज्ञा ला पाके माता सीता ह मुलकासुर वध करे बर लंका जावत हे। कहि न गा सियाराम। जय सियाराम। माता सीता कथे, "कहाँ जाबे रे मुलका, आज तोर काल खड़े हे राम, आज तोर काल खड़े हे राम।" कहाँ जाबे तैं सरग नरक ले, कहाँ जाबे तैं सरग नरक ले, देवी पाछू पड़े। सियाराम। माता सीता कथे, लंका में चल दिस, लंका में जाके मुलकासुर ल कथे, "ए मुलकासुर, कहाँ छुप कर बइठे हस? बाहर निकल, अउ आ, मोर से युद्ध कर मुलका, युद्ध।" कहि न गा सियाराम। ललकार ल सुनिस महतारी हो, मुलकासुर ह, "ए मंत्री हो, चलो, चल कर देखते हैं, ये कौन नारी है जो हम जैसे महाबली मुलकासुर को युद्ध के लिए ललकार रहे हैं। चलो मंत्रियों, चलो।" कहि न गा सियाराम। जाके देखथे महतारी हो, कथे, "ए देवी, ते कोन हरस? कहाँ ले आहस? अउ मोला युद्ध करे बर काबर ललकारत हस? ए देवी, तेह तोर नाम पता तो बता, तोर नाम पता तो बता।" कहि न गा सियाराम। ए सियाराम। आदित्य देवांगन प्रवीण देवांगन, देवांशु देवांगन के तरफ से 101 रुपया सप्रेम भेंट होय, कहिना गा सियाराम। भैया मन जैसे दान करे, मालिक ओकर कल्याण करे, कहिना गा सियाराम। ए सियाराम। ए देवेश काय कहेस महतारी? देवेश देवदास लाल। देवेश देवदास लाल बगीचा कहिस, कहिना गा सियाराम। ए हो 20 रुपया के दान करे, जैसे महतारी दान करे, भगवान ओकर कल्याण करे, कहिना गा सियाराम। माता सीता कथे, ए मुलकासुर, मैं उही मर्यादा पुरुषोत्तम राम के धर्म पत्नी सीता हरंव, सीता, कहिना गा सियाराम। अतना बात ला सुनिस महतारी मुलकासुर। ओ, तो ते उही राम के धर्म पत्नी हरस, जे मोर पिता अउ बड़े पिता के वध करे। ए सीता, तोर कारण मोर पिता अउ मोर बड़े पिता के वध होहे ना। ए सीता, राम के बाहों में इतना भी बल नहीं बचा कि वो एक नारी को मुझसे युद्ध करने भेज दिया। ए सीता, मैं तुझे युद्ध के लिए मैं भी ललकारता हूँ। ए सीता, सावधान हो जा, सावधान, कहिना गा सियाराम। माता सीता कथे, ठीक है मुलकासुर, सावधान हो जा मुलकासुर, सावधान, कहिना गा सियाराम। ए दे महतारी हो, दोनों एक दूसरा ला ललकारत हे, अउ मुलकासुर अउ माता सीता में भारी युद्ध होवत हे, कहिना गा सियाराम। अउ अपन स्वामी के, अपन स्वामी के रक्षा करे भगवान। अउ दानव संग लड़े बर भिड़ गे माता शक्ति महान। अउ दानव संग लड़े बर भिड़ गे सीता शक्ति महान। दानव संग लड़े बर भिड़ गे सीता शक्ति ए ते महतारी हो, माता सीता अउ मुलकासुर में भारी युद्ध होवत हे, कहिना गा सियाराम। तभो ले माता सीता हा मुलकासुर के वध नी कर सकत हे, अउ अपन रूप ला शक्ति के बनावत हे, अपन रूप ला माता चंडी के बनावत हे, कहिना सियाराम। जय सियाराम। अउ रूप बनाए, माँ रूप बनाए, रूप बनाए, माँ रूप बनाए, चंडी शक्ति महान। अउ दानव संग लड़े बर भिड़ गे चंडी शक्ति महान। बनाए, रूप बनाए, रूप बनाए, चंडी शक्ति माँ। ए देवी, मैं महाबली मुलकासुर हूँ, मुलका। ए देवी, तुम चाहे जितना भी रूप बना लो, मैं महाबली मुलकासुर हूँ। कहने का सियाराम। माता चंडी कथे, ए मुलकासुर, मैं उही सीता के रूप चंडी हरंव, जे काकरो गर्भ से जनम नइ ले हंव। मैं धरती माता के कोरा ले उत्पन्न हंव, धरती माता के कोरा ले उत्पन्न हंव। हो कहने का सियाराम। माता चंडी कथे, ए मुलकासुर, अब तोर अंत बहुत ही निकट हे, बहुत ही निकट हे। अइसे कहिके माता चंडी ह भारी बगिया गे। कहने का सियाराम। कथे, सावधान हो जा मुलकासुर, सावधान हो जा। कहने का सियाराम। अउ चंडी बगिया गे, ओ माता चंडी बगिया गे राम। कच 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 धान लुए कस मुड़ी ल काटत। कच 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 धान लुए कस मुड़ी ल काटत जाए। बोल चंडी मैया की, बोल सियापति रामचंद्र की, बोल लखन सिया रामचंद्र की। ए दे महतारी हो, अइसे प्रकार के माता सीता के चंडी अवतार के कथा ला आप सबो के बीच परोसेन, कहने का सियाराम। आवो महतारी हो, माता चंडी के आरती ला उतार लेथन। एकर बाद ए मंच ले विदा लेबोन, कहने का सियाराम। यहो तोरे आरती उतारन ओ जगतारन देवी, हो चंडी मैया। यहो तोरे आरती उतारन ओ जगतारन देवी, हो चंडी मैया। यहो सुमर सुमर के तोर जस गावा हो। यहो सुमर सुमर के तोर जस गावा। आरती लेवा तुम्हारे हो। यहो तोर आरती। तोरे आरती उतारन। तोरे आरती उतारन ओ जगतारन देवी, ओ अम्बे मैया। सुमर सुमर के तोर जस गावा हो, सुमर सुमर के तोर की, बोल लखन सिया रामचंद्र की। जय।